جامعۃ العلوم الاسلامیہ امداد العلوم کے سالانہ جلسہ دستار بندی فاضلات کی دوپٹہ پوشی اور اختتام بخاری شریف کی تقریب میں ہم اس وقت جمع ہیں، ہم سب کے لیے سعادت اور نیک بختی کی بات ہے۔ صحیح بخاری شریف کی اختتامی تقریب بہت زیادہ برکتوں والی ہوتی ہے۔ اس تقریب میں مانگی ہوئی دعائیں قبول ہوتی ہیں، لوگوں کی پریشانیاں ختم ہو جاتی ہیں، اللہ کی رحمت مجلس کو ڈھانپ لیتی ہے، لیکن رحمتوں میں سے حصہ صرف ان لوگوں کو ملتا ہے جو مجلس کے آداب کی رعایت کرتے ہیں، کیونکہ یہ عام مجلس نہیں ہے، یہ حدیث کے درس کی مجلس ہے۔ پوری توجہ اور یکسوئی کے ساتھ آپ درس کو سماعت فرمائیں گے، ضرور آپ کو وافر حصہ ملے گا۔ خواتین سے خاص طور پہ گزارش ہے کہ وہ اپنی گفتگو بند کر لیں اور صرف درس کی طرف توجہ فرمائیں۔ سب سے پہلے صحیح بخاری شریف کے آخری باب اور آخری حدیث کی عبارت پڑھی جائے گی، پھر اس کے بعد عمومی مجمع کی مناسبت سے اس کی تشریح کی جائے گی۔ الحمدللہ وکفا وسلام علی عبادہ الذین اصطفیٰ، اما بعد فإن اصدق الحدیث کتاب اللہ وخیر الہدی ہدی محمد صلی اللہ علیہ وسلم وشر الامور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار، وبالسند المتصل منا إلى شيخ الإسلام والمسلمين أمير المؤمنين في الحديث أبي عبد الله محمد بن إسماعيل بن إبراهيم بن المغيرة بن البردزبة البخاري الجعفي اليماني رحمه الله تعالى ونفعنا بعلومه وفيوضه آمين۔ قال باب قول الله تعالى ونضع الموازين القسط ليوم القيامة وأن أعمال بني آدم وقولهم يوزن۔ وقال مجاهد القسطاس العدل بالرومية، ويقال القسط مصدر المقسط وهو العادل، وأما القاسط فهو الجائر۔ وبه قال حدثنا أحمد بن أشكاب قال حدثنا محمد بن فضيل عن عمارة بن القعقاع عن أبي زرعة عن أبي هريرة رضي الله تعالى عنه وعنهم قال قال النبي صلى الله عليه وسلم كلمتان حبيبتان إلى الرحمن خفيفتان على اللسان ثقيلتان في الميزان سبحان الله وبحمده سبحان الله العظيم۔ درود شریف پڑھنے اللہم صلی علی سیدنا محمد وعلی آل سیدنا محمد وبارک وسلم۔ دینی مدارس میں سال کی تکمیل پر جلسے اور مجالس کا انعقاد کیا جاتا ہے، اور یہ جلسہ کرنا کوئی آسان نہیں ہوتا۔ انتظامات کرنا، لوگوں کو بلانا، حضرات علماء اور خطیب حضرات کو دعوت دینا، ان سے وقت لینا بہت مشکل کام ہوتا ہے۔ لیکن اہل ادارہ اتنی مشقت کیوں اٹھاتے ہیں؟ ان کا کیا مقصد ہوتا ہے؟ تو سمجھ لیں کہ اہل ادارہ کا ایک مقصد تو یہ ہوتا ہے کہ شرکاء کو ایک خاموش دعوت دیتے ہیں کہ آج جیسی ان خوش نصیب طلباء نے محنتیں کر کر کے
30 पारे कुरान को अपने सीनों में महफूज कर लिया है, इसी तरह हमारे बच्चे भी कुरान के हाफिज, कुरान के कारी बन सकते हैं। हमें चाहिए कि हम इन हुफ़ाज़ के चमकते दमकते चेहरों को देख के ये अज़म और ये इरादा कर ले कि हमें अल्लाह ने औलाद की नेमत अता फरमाई है, हम भी अपने बच्चों को कुरान का हाफिज और कुरान का कारी बनाएंगे। आप हजरात ये अज़म कर लें, ये इरादा कर लें, क्योंकि साल में एक मर्तबा जलसे में शिरकत करने से काम नहीं बनता जब तक कि हम इस जलसे के तकाज़ों पर अमल न करें, और वो ये कि इन बच्चों की तरह हम अपने बच्चों को कुरान का हाफिज बनाएं, कुरान का कारी बनाएं। इसी तरह जिन सआदतमंद फाजिलात ने मेहनतें कर कर के अपनी तालीम का सिलसिला मुकम्मल कर लिया है, वो जिस तरह इसी गांव की, इसी बस्ती की बच्चियां हैं, इसी तरह हमारे घरों में हमारी बेटियां, हमारी बहनें मौजूद हैं। हम अपनी बच्चियों को मदरसे में भेजें कि वो फाजला, वो आलिमा बन जाएं। ये बात मैं मानता हूँ कि बच्चे को हाफिज बनाने का फ़ायदा दुनिया में हमें नज़र नहीं आता। अपनी बच्ची को हाफिजा, आलिमा बनाने का फ़ायदा दुनिया में हमें नज़र नहीं आता, लेकिन हम मुसलमान हैं, हमारा ये अक़ीदा है कि ये जो जहान है, इस जहान के अलावा एक और जहान भी है। जब हमारी ये आंखें बंद हो जाएंगी, फिर हमें एक और जहान नज़र आएगा, फिर उस जहान में पता चलेगा कि अपने बेटे को हाफिज बनाने का क्या फ़ायदा निकला। मौज़ूद सामीन, इस वक्त हमसे सूरज करोड़ों मील दूर है, लेकिन जून जुलाई का महीना होता है, गर्मी अरूज भी होती है, तो दिन के 12-1 बजे 5 मिनट के लिए धूप में खड़ा होना हमारे लिए मुश्किल हो जाता है। 5 मिनट के लिए खड़ा होना मुश्किल होता है। यहाँ तक कि छत के नीचे जो लोग बैठे होते हैं उनको गर्मी महसूस हो रही होती है, टेंट के नीचे बैठते हैं उनको गर्मी महसूस हो रही होती है। लेकिन एक दिन वो भी आने वाला है कि जब ये सूरज करोड़ों मील दूर नहीं होगा, लाखों हजारों मील भी दूर नहीं होगा, ये एक नेज़े के बराबर आ चुका होगा। एक नेज़े के बराबर, जैसे ये टेंट है, इस एक नेज़े के बराबर ये सूरज आ चुका होगा। जमीन पीतल की बनी हुई होगी, पाँव में जूते भी नहीं होंगे। कभी जून जुलाई के महीने में नंगे पैर चल के देख तो ले, आपको पता चल जाएगा कि करोड़ों मील दूर सूरज जमीन पे क्या हरारत फेंक रहा होता है। जब ये सूरज एक नेज़े के बराबर आ चुका होगा, जमीन पीतल की बनी हुई होगी और पाँव में जूते भी नहीं होंगे, सर पे पगड़ी और टोपी भी नहीं होगी, शिद्दत का आलम होगा, शदीद गर्मी होगी। उस गर्मी में लोग खड़े होंगे। कितनी देर के लिए खड़े होंगे? 5 मिनट के लिए नहीं, 5 दिनों के लिए नहीं, 5 सालों के लिए नहीं। कुरान अज़ीमुश्शान इस बात पे गवाह है कि क़ियामत का वो एक दिन 50,000 सालों के बराबर है। 50,000 सालों के बराबर एक दिन है। वो लोग हशर के मैदान में खड़े होंगे, परेशानी का आलम होगा। उस वक्त कुछ नौजवान ऐसे होंगे, कुछ सआदतमंद बच्चे ऐसे होंगे, जब उनसे कहा जाएगा कि जन्नत में चले जाओ, वो कहेंगे अकेले, हमने अकेले तो जन्नत में नहीं जाना, हमारे साथ वादा किया गया था कि 10 बंदों को अपने साथ लेके जाओगे। वो वादा पूरा कर दिया जाए, तब उनसे कहा जाएगा कि जाओ हशर के मैदान में देख लो, जिनको तुम चाहो हाथ से पकड़ के अपने साथ जन्नत में ले जाओ। फिर उस वक्त तसव्वुर करें कि मैं उस वक्त खड़ा हूँगा, मैं उस वक्त खड़ा हूँगा, शदीद गर्मी में होगी, पसीने में शराबूर, जमीन पे खड़ा होना दुश्वार होगा, जमीन तो पीतल की बनी हुई होगी, इतनी गर्म हो
चुकी होगी, उस वक्त मेरा छोटा बच्चा या मेरी बेटी इधर उधर भाग रही होगी, मेरे अब्बू कहाँ हैं, मेरे चचा कहाँ हैं, मेरी अम्मी कहाँ हैं। फिर इधर उधर तलाश करते करते दूर से मुझे देख ले और मेरी बेटी मुझे कह दे, अब्बू परेशान न होना, मैं पहुंच गई हूँ, मैं आ रही हूँ, मैंने आपको देख लिया है। फिर वो बच्ची भागती हुए आए और फिर मुझे हाथ से पकड़ के जन्नत में नहर के किनारे आलीशान महल के ठंडे साए में ले जाए। फिर उस दिन पता चलेगा कि अपने बेटे को हाफिज बनाने का क्या फायदा निकला। और मेरे भाइयों, उसी हशर के मैदान में कितने ऐसे बदकिस्मत नौजवान होंगे जब उनसे कहा जाएगा जहन्नम में चले जाओ, वो कहेंगे अकेले, हमने अकेले तो जहन्नम में नहीं जाना, हम तो तबाह हो चुके हैं, बर्बाद हो चुके हैं, लेकिन हमारी तबाही और बर्बादी में किसी और का हाथ है। हमें तो अपने बड़ों ने सीधे रास्ते से गुमराह कर दिया था, हमें तो नहीं पता था कि इधर जाना है या उधर जाना है। हमारे बड़ों ने हमें जिस रास्ते पे चलाया हम उसी रास्ते पे चले। इन्ना अताना सादतना वकुबरा अना फअवल्लूना सबील, हमने अपने बड़ों की बात मान ली, हमारे बड़ों ने हमें सीधे रास्ते से गुमराह कर दिया था। रब्बना आतिहिम दुअफैन मिनल अज़ाब, अल्लाह हमारे बड़ों को हमसे दुगना अज़ाब अता कर दे। वलअनहुम लानन कबीरा, उन पर जबरदस्त लानत मुसल्लत कर दे। फिर यही औलाद होगी क़ियामत के दिन वालिदैन के खिलाफ अल्लाह के दरबार में शिकायत करेगी, हमारे बड़ों ने जिस रास्ते पे चलाया था हम उसी रास्ते पे चले। अब्बू ने कहा फलां कॉलेज में पढ़ लो, वहां की पढ़ाई बड़ी अच्छी है, और फलां कॉलेज में पढ़ लो, वहां की पढ़ाई बड़ी अच्छी है। मुझे तो चचा ने गलत रास्ते पे लगाया था, मुझे तो बड़े भाई ने गलत रास्ते पे लगाया था, उन्होंने हमें सीधे रास्ते से गुमराह कर दिया था। अल्लाह उनको हमसे दुगना अजाब अता कर दे, उन पर जबरदस्त लानत मुसल्लत कर दे। मेरे भाइयों, मर्जी हमारी है, हम अपने बच्चों को ऐसा बनाएं क़ियामत के दिन हाथ से पकड़ के अदब और एहतराम के साथ जन्नत में आलीशान महल के ठंडे साए में ले जाएं, या फिर गरिबान से पकड़ के अपने साथ घसीटता हुआ जहन्नम में ले जाएं। ये हमारी अपनी मर्जी है। लिहाजा मदरसे की ये प्रोग्राम जो मुनाकिद होते हैं उसमें एक खामोश पैगाम होता है साथियों के लिए कि हमारी भी बच्चे हैं, किसी के घर में बेटा होगा, किसी का छोटा भाई होगा, किसी का पोता होगा, किसी माँ की बेटी होगी, किसी की छोटी बहन होगी। हमें चाहिए कि उन छोटे बच्चों और बच्चियों को अपने लिए आखिरत की निजात का जरिया बनाएं और अपने बच्चों को कुरान और हदीस की तालीम के लिए वक्फ कर दें। आपको मेरी बात समझ आ रही है? आपका कोई इरादा बन रहा है या नहीं बन रहा? मदरसों में चंदे करते हैं या नहीं करते? मैं आपसे चंदा करता हूं, मैं आपसे चंदा करता हूं, लेकिन मैं आपसे पैसा नहीं मांगूंगा। मैं आपसे आपके बच्चों का चंदा करता हूं, औलाद का चंदा करता हूं। मैं खवातीन से गुजारिश करूंगा अपनी अपनी बच्चियों को, अपनी बेटियों को, अपनी बहनों को दीन की तालीम के लिए वक्फ करने का इरादा कर लें। आप हजरात का भी कोई इरादा है या नहीं है? अच्छा, हाथ खड़ा कर दें। माशाअल्लाह माशाअल्लाह। अल्लाह ताला तमाम हजरात की औलादों को कबूल फरमाए। मेरे भाइयों, सच्ची बात यह है, ये किसी के अपने बस की बात नहीं होती। ये पूरे इलाके में से अल्लाह रब्बुल इज्जत ने इन पांच बच्चों को मुंतखब किया है। इस इदारे में और भी बच्चे पढ़ रहे हैं, उन पर भी अल्लाह की निगाह इंतखाब पड़ चुकी है। ये तो अल्लाह का इंतखाब होता है। हमें चाहिए कि हम अल्लाह से मांगा करें कि अल्लाह हमारे घर पर भी नजर रहमत डाल दीजिए, हमारे घर पर भी, हमारे बच्चों पर भी निगाह इंतखाब डाल दीजिए, हमारे बच्चों को भी कुरान और हदीस की तालीम के लिए कबूल कर लीजिए। एक तो ये मकसद होता है। दूसरा मकसद ये होता है कि इन फजला और उन फाजिलात जो बच्चे हाफिज हो चुके हैं या बच्चियां फाजिला बन चुकी हैं, आलमा बन चुकी हैं, उनके एजाज में ये प्रोग्राम मुनाकिद होते हैं। बच्चियों की दुपट्टा पूशी हो गई है, इन हुफ़ाज़ की दस्तरबंदी हो गई है। ये इनका एजाज है और ये इनका हक है। इनका हक है कि इनको ये एजाज दिया जाए, क्योंकि ये कोई थोड़ी बात नहीं है, ये थोड़ा मर्तबा नहीं है।
کہ ان کو اللہ رب العزت نے عطا کیا ہے۔ حضور صلی اللہ علیہ وسلم نے حضرات صحابہ کرام کو فرمایا، آج تو حال یہ ہے کسی کا بیٹے کو سرکاری نوکری مل جائے، تنخواہ کتنی ہے؟ 40,000، ماشاءاللہ مبارک ہو، 40,000 کی نوکری مل گئی ہے، اور 50,000 کی نوکری مل گئی ہے۔ اور یہ بچے جو ایک ایک آیت سینوں میں محفوظ کرتے ہیں، ان کا مقام اور مرتبہ کیا ہوتا ہے؟ حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، کیا تم میں سے کوئی آدمی یہ پسند کرتا ہے کہ وہ صبح کے وقت گھر سے نکلے اور فلاں جگہ پہ چلا جائے؟ عقیق یا بطحان کا لفظ حضور نے استعمال کیا، کہ وہاں چلا جائے اور وہاں پہ کاروبار کرے، تجارت کرے، اور شام تک تجارت کر کے ایک اونٹنی منافع میں کما کے لے آئے۔ ایسی اونٹنی جو حاملہ ہو اور وہ بچہ دینے کے بالکل قریب ہو، یہ قیمتی اونٹنی ہوتی ہے، ایسی اونٹنی منافع میں کما کے، گویا کہ 3 لاکھ روپے 4 لاکھ روپے ایک دن میں کما کے لے آئے، تم میں سے کوئی بندہ پسند کرتا ہے؟ صحابہ نے کہا ہم میں سے ہر بندہ پسند کرتا ہے۔ فرمایا کہ تم میں سے کوئی بندہ صبح کے وقت گھر سے نکلتا ہے، قرآن پاک کی ایک آیت سیکھ لیتا ہے، یہ ایسے ہے جیسا کہ اس نے ایک اونٹنی پوری منافع میں کما لی ہے۔ جو 2 آیتیں سیکھ لیتا ہے، ایسے ہے جیسا کہ اس نے 2 اونٹنیاں منافع میں کما لی ہیں۔ بلکہ فرمایا کہ ایک آیت ایک اونٹنی کمانے سے زیادہ بہتر ہے، 2 آیتیں سیکھنا 2 اونٹنیاں کمانے سے زیادہ بہتر ہے۔ تو ایک بچہ روزانہ 20 آیتیں یاد کرتا ہے، وہ 15 آیتیں یاد کرتا ہے، تو گویا کہ 15 اونٹنیوں کے برابر کا منافع کماتا ہے، اور ایک اونٹنی 3-4 لاکھ کی ملتی ہے۔ گویا کہ ایک حافظ جو 15 آیات یاد کرتا ہے، وہ 60 لاکھ مالیت کے برابر منافع کما رہا ہوتا ہے۔ اتنا بڑا اعزاز، پھر یہ 30 پارے قرآن پورا کی پورا اپنے سینے میں محفوظ کر لیا ہے۔ آج تو افسوس سے کہنا پڑتا ہے، لوگ کہتے ہیں معاشرے میں علماء کی کیا قدر و قیمت ہے اور حفاظ کی کیا عزت ہے، ہم تو ڈاکٹر بنائیں گے، ڈاکٹر کی بڑی عزت ہوتی ہے اور انجینئر کی بڑی عزت ہوتی ہے۔ میرے بھائیوں، اگر ہمارے دلوں میں حفاظ، علماء، حافظات اور عالمات کے لیے عزت اور احترام نہیں ہے تو یہ ہمارے دماغ کا فطور ہے، ورنہ اللہ رب العزت نے وہ مقام اور مرتبہ عطا فرمایا ہے کہ وہ دنیا والے اس کا تصور ہی نہیں کر سکتے، وہ دنیا والے اس کا تصور نہیں کر سکتے۔ اللہ تعالیٰ نے علماء اور عالمات کو وہ مقام عطا فرمایا ہے۔ میں کئی مرتبہ دنیا والوں سے کہتا ہوں، اور دنیا والوں، تم لوگ اگر میرے قدموں کے نیچے ریڈ کارپیٹ نہیں بچھاتے، مجھے اس کا کوئی ملال نہیں ہے، میرے رب کے فرشتے میرے قدموں کے نیچے اپنے پر بچھاتے ہیں۔ اور دنیا والوں، تم لوگ سوشل میڈیا پہ میری اوپر جھوٹے الزامات لگاتے ہو، رائے عامہ کو ہموار کرتے ہو، مجھے اس کا کوئی ملال نہیں ہے، کیونکہ سمندر میں مچھلیاں، سوراخوں میں چوینٹیاں، جنگل میں چرند پرند میرے لیے دعائیں کرتی ہیں۔ اور دنیا والوں، تم لوگ پرنٹ میڈیا پہ، الیکٹرانک میڈیا پہ میری کردار کشی کرتے ہو، میری اوپر جھوٹے الزامات لگاتے ہو، مجھے اس کا کوئی افسوس نہیں ہے، کیونکہ میرا اللہ فرشتوں کی مجلس میں میری تعریفیں کرتا ہے۔ اگر آپ لوگ علماء طلباء کو عزت نہیں دیتے، یہ ہمارے دل و دماغ میں طلباء اور حفاظ اور قراء کی وقت نہیں ہے، یہ ہماری اپنی بدقسمتی ہے، یہ ہماری اپنی محرومی ہے۔ میرے اللہ نے وہ مقام اور مرتبہ عطا کیا ہے کہ وہ دنیا کی تعریف اور تحمید سے بالکل بے نیاز ہیں۔ میں کئی مرتبہ لوگوں سے کہتا ہوں، مجھے کوئی ضرورت نہیں ہے، مجھے کوئی سلام کرتا ہے، مجھے کوئی گالی دیتا ہے، کوئی میری تعریف کرتا ہے، کوئی میری تنقیص کرتا ہے، میرے اللہ نے مجھے بے نیاز کر دیا ہے، مجھے پتا ہے کہ اللہ نے مجھے کیا مقام دیا ہے۔ اور اگر ہم ان علماء طلباء، حفاظ اور قراء کی عزت اور احترام کریں گے، حافظات اور عالمات کی تعظیم اور احترام کریں گے، تو یقیناً اللہ تعالیٰ بہت بڑا بدلہ اور اجر عطا فرما دیتے ہیں۔ امام احمد بن حنبل رحمت اللہ علیہ کے زمانے میں ایک ڈاکو تھا، بدنام زمانہ،
लोगों के लिए वबाल जान बना हुआ था, फौत हो गया। किसी ने ख्वाब में देखा बड़ा आला मर्तबा, बड़ा बेहतरीन महल मिला हुआ है। ख्वाब देखने वाला हैरान कि इस डाकू को ये मर्तबा कैसे मिल गया। आखिर उसने पूछ लिया डाकू से कि तुझे ये मकाम कैसे मिला। डाकू ने कहा था तो मैं बहुत बुरा, लेकिन मैंने एक काम ऐसा कर लिया जो अल्लाह को पसंद आया। अल्लाह ने मेरी मग़फ़िरत का फैसला फरमाया, और वो ये कि एक दिन मैं हाथ धोने के लिए नहर के किनारे बैठ गया। मैंने अभी नहर में हाथ नहीं डाले थे, मैंने देखा कि मैं तो ऊपर की जानिब नहर में हाथ डाल के हाथ धोना चाहता हूं, लेकिन निचली जानिब इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह नहर के किनारे बैठ के वुजू कर रहे थे। मैंने सोचा मैं गुनाहगार आदमी, बुरा आदमी, ये मेरे हाथों का इस्तेमाल शुदा पानी इमाम अहमद बिन हंबल की तरफ जाएगा, ये तो उनकी ताजीम के खिलाफ है। मैं वहां से उठ गया, ऐसे दूर निचली जानिब चला गया। मैंने वहां पे हाथ धो लिए, इमाम अहमद बिन हंबल की ताजीम कर ली। अल्लाह ने मेरी मग़फ़िरत का फैसला फरमा दिया। इन हुफ़ाज़, हाफ़िज़ात और फ़ाज़िलात की ताज़ीम और उनके एहज़ाज़ में ये तक़रीब मुनाक़िद होती है, और हक बनता है कि इनको ये इज्जत दी जाए, क्योंकि अब ये कुरान के साथ वाबस्ता हो चुके हैं। मुमकिन है कि ये बच्चा पहले आपकी निगाहों में इतना मुहतरम नहीं होगा, लेकिन इस वक्त ये तहकीर वाला नहीं है। इसको हकारत की नज़र से न देखें, क्योंकि इसकी सीने में 30 पारे कुरान है। कभी आपने गौर किया है, सादा गत्ता होता है, ये सादा गत्ता कोई बंदा इसको उठा के कूड़े के ढेर में फेंक सकता है, गंदी नाली में बहा सकता है, उसके ऊपर जूतियां रख दे तो रख सकता है। लेकिन कोई बंदा इस सादा गत्ते को उठा के इसको साफ करके कुरान के साथ जिल्द बनाता है। उलमा फरमाते हैं कि अब इस गत्ते को बेवुजू हाथ लगाना जायज नहीं है, क्योंकि अब ये आम गत्ता नहीं है, ये कुरान के साथ जुड़ चुका है। जब कुरान के साथ जुड़ गया तो इसको अल्लाह ने इतना मकाम दे दिया, इसको बेवुजू हाथ नहीं लगा सकते। बल्कि मैं अगली बात करूं कि जिस तरह कुरान को हकारत की नजर से देखना कुफर है, तो कुरान की इस जिल्द को भी हकारत की नजर से देखना कुफर है। कुरान जिस अलमारी के अंदर रखा होता है और बंदे को पता होता है कि इस अलमारी के अंदर कुरान है, उस अलमारी को हकारत की नजर से देखना कुफर है। तो अगर अलमारी को हकारत की नजर से देखना कुफर है, तो जिस हाफिज ने 30 पारे कुरान अपने सीने के अंदर महफूज कर लिया है, और हम समझते हैं कि हुफ़ाज का क्या मर्तबा है और हाफिजात का क्या मकाम और मर्तबा है, तो हम अपनी ईमान की खैर मनाया करें। ये दूसरा मकसद, इनको एहसास देना होता है, इनको इज्जत। और हाँ, क़यामत के दिन भी इस तरह एक प्रोग्राम होगा, क़यामत के दिन भी इस तरह एक प्रोग्राम होगा, उसमें जहां हुफ़ाज को एहसास दिया जाएगा, वहां ऐलान होगा कहां गए हुफ़ाज के वालिदैन। वो वालिदैन खड़े हो जाए, फिर वालिदैन को ऐसे ताज पहनाए जाएंगे कि उस ताज की रोशनी सूरज की रोशनी से ज्यादा तेज होगी। फिर मेरे महबूब ने फरमाया कि अगर वालिदैन को इतना एहसास दिया जाएगा तो अंदाजा लगाओ जिन्होंने खुद हिफ्ज किया है उसको क्या एहसास दिया जाएगा। तो क़यामत के दिन हुफ़ाज को हुफ़ाज के वालिदैन को ऐसा एहसास दिया जाएगा। और ऐसे प्रोग्रामों का अगला मकसद ये होता है कि लोग पूछते हैं कि मदरसे वाले हमसे चंदे तो लेते हैं, मदरसे वालों ने कौम को किया दिया है, मदरसे वालों ने कौम को किया दिया है। तो आपको पता है इस पसमानदा इलाके में, इस दूर उफ्तादा इलाके में सरकारी स्कूल भी तो होंगे, सरकारी स्कूल भी तो होंगे, और सरकारी स्कूलों की इमारतों को देखें, उस पर कौम का कितना पैसा खर्च होता है। फिर सरकारी स्कूलों में पढ़ाने वाले उस्तादों की तनख्वाहों का पता कर ले, कितना बजट खर्च होता है कौम का। और प्राइवेट स्कूलों में जो हम फीसें भरते हैं वो जरा अंदाजा लगाएं। फिर इसके बाद मदारिस का जायजा ले लें कि मदरसे वाले बच्चों से कितनी फीसें लेते हैं, और फिर मदरसे वालों की इमारत पर कितना बजट खर्च होता है, और सुबह से लेके शाम तक पढ़ाने वाले कारी बेचारे की तनख्वाह कितनी होती है। वो बेचारे इतने महदूद वसाइल के साथ बहुत
कम खर्चे के साथ इतना बड़ा काम सर अंजाम दे रहे हैं, इसके बावजूद हमें नजर नहीं आता। हम मदारिस के बारे में तबसरे करते रहते हैं कि ये कौम पर बोझ है, ये मुआशरे पर बोझ है, कि मदारिस का अच्छा किरदार हमें नजर नहीं आता। किस कदर मुशक्कतों के साथ, किस कदर मुजाहदात के साथ अहले मदारिस हमारे बच्चों को पढ़ाते हैं, न हमसे फीस लेते हैं, न और खर्चों का मुतालबा करते हैं, बहुत महदूद तनख्वाहों के साथ इतनी बड़ी खिदमत सर अंजाम दे रहे हैं। मदारिस वाले आपको ये बताना चाहते हैं, आपने चंदा दिया था ना, आपने गंदुम दी थी, आपने ज़कात और उशर के पैसे दिए थे, अब आपको बताऊं कि आपकी उन चंदों का नतीजा इन हुफ़ाज़ की सूरत में आपके सामने मौजूद है, फाजिलात की सूरत में हमारी माओ बहनों बेटियों के सामने मौजूद है। ये मदरसे की कारकर्दगी है, ये मदरसे की मेहनतों का थमरा और नतीजा है। तो लिहाजा मदारिस के एहसानात का एतराफ करना चाहिए, बिला वजह तनकीद करना और अहले मदारिस के हौसला शिकनी करना, ये इनके एहसानात की नाकदरी है। बहरहाल ये चंद एक मकासद हैं, हमें चाहिए कि हम मदारिस के साथ अपना तहल्लुक मजबूत बनाएं। सही बुखारी शरीफ के आखिरी बाब और आखिरी हदीस की इबारत आप लोगों ने समाअत फरमाई है। इस बाब में इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह बहुत आसान और वाज़ेह मसला समझाना चाहते हैं जो हम सबको पता है, हम सबको पता है, और वो ये बात है कि क़ियामत के दिन मीज़ान का तराजू कायम किया जाएगा, उसमें बंदों के आमाल तोले जाएंगे। जिसका नेकियों का पलड़ा भारी हो गया वो नेकबख्त बन जाएगा, और जिसका बुराइयों का पलड़ा भारी हो गया वो बदबख्त बन जाएगा। अल्लाह ताला हमें बदबख्ती से महफूज फरमाए। अब इसी बात को समझाने के लिए इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह ने एक आयत पेश की है, और उसी आयत में वो तज़किरा मौजूद है। आयत ये है, वनज़अल मवाज़ीन अल-क़िस्त लियौमिल क़ियामा, हम क़ियामत के दिन इंसाफ के तराजू पे कायम करेंगे। तो कुरान ने वाज़ेह तौर पे कहा कि क़ियामत के दिन इंसाफ के तराजू कायम करेंगे। मालूम होता है ना कि मीज़ान का तराजू क़ियामत के दिन कायम किया जाएगा। और आगे इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह ने फिर ये हदीस पेश की है, उस हदीस में भी मीज़ान के तराजू का तज़किरा मौजूद है कि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि दो कलमे ऐसे हैं, कलिमतान, दो कलमे ऐसे हैं, हबीबतान इलर रहमान, जो रहमान को बहुत पसंद हैं, रहमान को बहुत पसंद हैं, खफीफतान अलल लिसान, ज़बान पे उनका अदा करना बहुत आसान है, कोई मुश्किल नहीं है, थकीलतान फिल मीज़ान, और मीज़ान के तराजू में बहुत भारी होंगे। वो दो कलमे कौन से हैं जिनका अदा करना आसान है और मीज़ान के तराजू में बहुत भारी होंगे? फरमाया पहला कलमा सुबहानल्लाहि व बिहम्दिही, दूसरा कलमा सुबहानल्लाहिल अज़ीम। ये दो कलमे हैं, अदा करना बहुत आसान है, याद करना बहुत आसान है। दो तीन मर्तबा अगर आप पढ़ लेंगे तो आपको याद हो जाएंगे, सुबहानल्लाहि व बिहम्दिही सुबहानल्लाहिल अज़ीम, सुबहानल्लाहि व बिहम्दिही सुबहानल्लाहिल अज़ीम। पढ़ना बहुत आसान और अल्लाह को बहुत पसंद, और मीज़ान के तराजू में बहुत भारी होंगे। मुबारकबाद की मुस्तहिक हैं वो फाजिलात जिन्होंने 6 साल मुसलसल मेहनतें कर ली और अपने मकसद तक पहुंचने में कामयाब हो गई। उन्होंने नस्बुल आइन को पा लिया। उनके सरपरस्त और वालिदैन मुबारकबाद के मुस्तहिक हैं जिन्होंने अपनी बच्चियों को दीन की तालीम के लिए वक़फ़ किया था, फारिग किया था। यकीनन आज उनकी रूहें भी खुश होंगी। जो दुनिया से चले गए हैं उनकी कब्रों पर भी इस वक़्त रहमतों की बारिश बरस रही होगी। और अहले इदारा मुबारकबाद के मुस्तहिक हैं जिनकी मेहनतों और काविशों का समरा और उसका फल आज इन लोगों के सामने है। वो तमाम लोग जो मदरसों के साथ मोहब्बत करते हैं, ताउन करते हैं, यकीनन वो सारे लोग मुबारकबाद के मुस्तहिक हैं कि आपकी खिदमत, आपके हुस्न ताउन और आपकी मोहब्बतों का नतीजा हुफ़ाज़ और फाजिलात की शक्ल में बरामद हो चुका है। अल्लाह ताला इसी सिलसिले को इसी तरह जारी व सारी रखे। और मैं तमाम हाज़रीन से, माओ बहनों
बेटियों से गुजारिश करूँगा कि अपने बच्चों की और बच्चियों की अच्छी तालीम, अच्छी तरबियत के लिए फ़िक्रमंद हो जाएं, क्योंकि इस पुरफितन दौर में अपनी औलाद के ईमान की हिफाजत हमारे लिए एक चैलेंज बन चुका है। औलाद की ईमान की हिफाजत करना हमारे लिए दुश्वार है। अगर हम ये चाहते हैं हमारे औलाद का ईमान महफूज हो जाए तो हम मदारिस में अपने बच्चों को और बच्चियों को भेजें, और ख़ास तौर पे बच्चियों की तालीम इस वजह से ज़्यादा ज़रूरी है कि फर्द पढ़ा, मर्द पढ़ा, फर्द पढ़ा, बच्ची पढ़ी, खानदान पढ़ा। कि एक बच्चा पढ़ता है वो अकेला एक बच्चा पढ़ता है, लेकिन अगर एक बच्ची पढ़ती है तो इसी बच्ची की गोद में मुस्तकबिल की नस्लों ने परवरिश पानी होती है। तो बच्ची की अच्छी तरबियत हो जाए तो उसकी औलाद की भी अच्छी तरबियत होगी, मुआशरे को अच्छे अफराद मिलेंगे। आज अगर हम चाहते हैं कि मुआशरे की इस्लाह हो जाए, मुआशरे की बेहतरी हो जाए, उसका आसान तरीका यह है कि आज की बच्चियों पर मेहनत करें। कल की ये आज की बच्ची कल की माँ होती है। हमारी आने वाली नस्लों ने आज की बच्ची की गोद में परवरिश पानी है, तो बच्ची तरबियत याफ्ता होगी तो उसकी गोद में पलने वाले बच्चे तरबियत याफ्ता होंगे। यही वजह है कि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जहां हजरत सहाबा किराम की तालीम और तरबियत पर तवज्जो दी थी, तो वहां हुजूर ने सहाबियात की तालीम और तरबियत में भी किसी किस्म की कमी नहीं रवा रखी थी। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हयात मुबारका में सहाबियात एक जगह पे जमा होती थी। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बाकायदा उनको तालीम दिया करते थे, उनको बयान किया करते थे, मसाइल से उनको वाकिफ किया करते थे। फिर ये सिलसिला 14 सदियों से इस उम्मत में मुतवारिस चला आ रहा है। इंतहाई खुशी की बात है कि इस दूर उफ्तादा इलाके में, इस पसमानदा इलाके में अहले मदरसा ने इतना बड़ा कदम उठाया। मेरे भाइयों, आज हुकूमत भी ये बात तस्लीम करती है कि मेरी जिन बेटियों ने ये बुखारी शरीफ का सबक पढ़ लिया है, ये वो दर्जा है, ये वो क्लास है कि जब बच्ची या बच्चा ये पढ़ लेता है तो हुकूमत कहती है कि इसकी डिग्री ये हमारे एमए के डिग्री के बराबर है, 16वीं जमात की डिग्री के बराबर ये डिग्री होती है। ये हुकूमत कहते हैं, हम तो नहीं मानते। हम तो कहते हैं कि हमारा छोटा हाफिज बच्चा ये तुम्हारी पीएचडी के तलबा से ज्यादा फजीलत वाला होता है। हमारे हुफ्फाज के कदमों के नीचे फरिश्ते पर बिछाते हैं, तुम्हारी पीएचडी के डॉक्टरों के कदमों के नीचे फरिश्ते पर नहीं बिछाते। लेकिन हुकूमत ये तस्लीम करती है। अब आप ये बताएं कि हुकूमत जो इतना बजट सर्फ करती है, आपकी इस पूरे गांव में मिडिल तक तालीम होगी, चलो मैट्रिक तक तालीम होगी, हद 12वीं तक की तालीम होगी, 12वीं से ज्यादा तो नहीं होगी, यह है सिर्फ प्राइमरी तक तालीम है। ये जो बजट सर्फ होता है हमारी तालीम पर, अरबों खरबों का बजट सर्फ होता है, ये आपके गांव में सिर्फ प्राइमरी तक की तालीम है। और अहले इदारा ने एक एक रुपया चंदा कर करके आप लोगों के दरवाजे खटखटा के आपके सामने झूली फैला फैला के आपकी बच्चियों के लिए 16वीं जमात की तालीम के बराबर की डिग्री का इंतजाम किया। फिर भी हम कहते हैं कि मदरसे वालों ने क्या किया है। जिन इलाकों में बिजली नहीं पहुंची, गैस नहीं पहुंची, पक्की सड़क नहीं पहुंची, वहां कुरान का फैज पहले से पहुंच चुका है, मदारिस का फैज, बुखारी और तिरमिजी का फैज पहले से पहुंच चुका है। क्या करती है हुकूमत? बजट टैक्स हमसे लेती है, बजट अरबों खरबों खर्च होती है, लेकिन हमारी इसी गांव में मिडिल तक की तालीम भी नहीं है, सिर्फ प्राइमरी तक की तालीम है। और मदरसे वालों को हम क्या देते हैं? उन्होंने 16वीं जमात के बराबर की तालीम आपकी इसी पसमानदा इलाके में शुरू कर रखी, और अल्हम्दुलिल्लाह कामयाब तालीम। तो ये बच्चियां हैं, और इन्हीं बच्चियों की वजह से हमारे मुआशरे में बेहतरी आएगी, इस्लाह होगी, बेहतरी होगी। यकीनन मैं बच्चियों से भी गुजारिश करूंगा कि आप लोगों को अल्लाह ने इतनी बड़ी नेमत अता फरमाई है। ये नेमत सिर्फ नेमत नहीं है, बल्कि ये बहुत बड़ी जिम्मेदारी भी है। अब आप लोगों ने यहाँ से निकल के अज़म करना है कि हमने प्यार मोहब्बत से, अच्छी तरबियत से अपने घर का माहौल बदलना है। अपने भाइयों पर मेहनत करें, अपने वालिदैन पर मेहनत करें। जो शादीशुदा हैं, बाद में अल्लाह ताला सबकी मुस्तकबिल को अच्छा
मुस्तकबिल बना दे, कदरदानों का साथ नसीब कर दे। बाद में भी जब कदरदानों का साथ नसीब हो तो उन पर मेहनत करें, आज़म कर लें कि हमने इसी तरीके से इस मुआशरे में इनकलाब बर्पा करना है। और यकीनन बेटियां जब आज़म कर लेती हैं तो बहुत कुछ कर लेती हैं। हमारा ये मुशाहदा है कि जब बहन मिन्नत समाजत करना शुरू कर देती है तो संग दिल भाई का दिल भी नरम पड़ जाता है। जब ये एक दो कतरे आंसू के अपनी आंखों में दिखा देती है तो जालिम बाप भी ढीला पड़ जाता है। और जब ये नाजो अंदाज इस्तेमाल करती है तो बड़ा संगदिल खावन भी उनके सामने हथियार फेंक देता है। इनको बात मनवाने का ढंग आता है, इनको तरीका आता है। अगर ये बेटियां मुआशरे की इस्लाह के लिए अपनी सलाहियतों को इस्तेमाल करें तो फिर वो वक्त दूर नहीं है कि हमारा मुआशरा एक मिसाली मुआशरा बन जाएगा। चुनांचे मैं आखिरी बात अर्ज करता हूं कि मुसलमान बेटियों का मुआशरे की किरदार इस्लाम में क्या किरदार होता है। 7वीं सदी हिजरी में जब तातारी अफवाज ने बगदाद पे हमला किया, बगदाद की ईंट से ईंट बजा दी थी। उन्होंने ऐसा कत्ले आम किया था, छोटा बड़ा जवान बूढ़ा का फर्क किए बगैर जो भी सामने आता था उसको तह तह करते थे। दजला नहर का पानी 6 महीने तक मुसलसल खून की तरह सुर्ख बह रहा था। उन्होंने इंसानी खोपड़ियों को इकट्ठा करके उनकी मीनार बना के उन पे खड़े होके अपनी फतह का ऐलान किया था। इस कदर बेदर्दी के साथ उन्होंने इंसानों का खून बहाया था। लेकिन उसी कत्ले आम के 40-50 साल बाद इतना अजीब इनकलाब बर्पा हो गया कि उन्हीं तातारी शहजादों ने तख्त पे खड़े होके इस्लाम का ऐलान कर दिया और शरीयत के निफाज का ऐलान कर दिया। आखिर इतनी जल्दी इतनी बड़ी तब्दीली कैसे आई, ये इनकलाब कैसे बर्पा हो गया, इसके बारे में मुख्तलिफ बातें की जाती हैं। उनमें से एक बात ये भी की जाती है कि तातारी अफवाज ने मुसलमान मर्दों को तो चुन चुन के कत्ल कर दिया, लेकिन मुसलमान बेटियों को जिंदा रखा, मुसलमान बेटियों को गिरफ्तार कर लिया, अपने घरों में बांदियों के तौर पे रखा, मुसलमान बेटियों को अपने बिस्तरों की जीनत बना दिया। मुसलमान बेटियां मजबूर थी, तातारी शहजादों के बच्चे पैदा कर रही थी, तातारी अफवाज की बिस्तरों की जीनत बनी हुई थी। वो अगर से जाहिरन मजबूर थी लेकिन वो मुसलमान बेटियां ऐसी थीं कि उनके दिलों में ईमान की हरारत मौजूद थी। अल्लाह और रसूल की मोहब्बत की चंगारी अभी बुझी नहीं थी, अभी अल्लाह और रसूल की मोहब्बत की चंगारी गर्म थी। लिहाजा उन्हीं बेटियों ने आज़म कर लिया कि हमने अपने घरों के अंदर से तातारियों को बदलना है और इनकलाब बर्पा करना है। चुनांचे उन्हीं मुसलमान बेटियों ने एक तरफ तो उनके अपने घर के मर्दों पर मेहनत करनी शुरू कर दी, उनको अल्लाह और रसूल से आशना कर दिया, अल्लाह और रसूल से मुतारफ कराया, दीन इस्लाम की हकानियत उन पर खोल दी। दूसरी तरफ उनकी गोद में पलने वाले बच्चों पर उन्होंने मेहनत कर दी। अल्लाह अल्लाह की लूरियां सुना सुना के, ला इलाहा इल्लल्लाह की ज़रबे लगा लगा के अपने छोटे छोटे बच्चों के दिलों में अल्लाह रब्बुल इज्जत की मोहब्बत का बीज बो दिया। चुनांचे वो बड़े जब मर गए वही छोटे थे जो बाद में तख्त नशीन हो गए। फिर उन्हीं छोटों ने न सिर्फ ये कि इस्लाम का ऐलान कर दिया बल्कि निफाज शरीयत का भी ऐलान कर दिया। चुनांचे तारीख इस बात पे गवाह है, वो तातारी शहजादे जब किसी मुसलमान को देखते थे उनकी पेशानियों पे बल पड़ जाते थे। वही तातारी शहजादे रात के आखिरी पहर अल्लाह रब्बुल इज्जत के सामने पेशानियां जमीन पे रगड़ रहे होते थे। वो तातारी शहजादे जब किसी मुसलमान को देखते थे उनकी आंखों में सुर्ख डोरे पड़ जाते थे गुस्से की वजह से। वही आंखें रात के आखिरी पहर अल्लाह के सामने आंसू बहा रही होती थी। वो तातारी अफवाज जिनको मुसलमानों की तलवारें शिकस्त न दे सकी, मुसलमान बेटियों की तालीम और तरबियत ने उनको इस्लाम के कदमों में लाके ढेर कर दिया। वो तातारी अफवाज जिनको मुसलमानों की जवानियां पसपा न कर सकी, मुसलमान बेटियों की ईमानी जज्बे ने इस्लाम के गुलामों में शामिल कर दिया।
آج بھی اگر بیٹیاں عزم کر لیں تو وہ معاشرے کے اندر زبردست انقلاب برپا کر سکتی ہیں۔ میں آپ حضرات سے یہی گزارش کروں گا، اہل مدارس کا آپ پر احسان ہے، حجت آپ پر تام ہو چکی ہے، اپنی بیٹیوں کو حافظہ بنائیں، عالمہ بنائیں، مستقبل کی نسلیں سنور جائیں گی، قیامت تک آنے والی نسلوں میں علم اور دین کا فیض جاری ہو جائے گا۔ اللہ تعالی ہم سب کو سمجھنے اور عمل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین۔ یہ فرما رہے ہیں کہ کچھ ساتھیوں نے بیعت کرنی ہے، تو جن احباب نے بیعت کرنی ہے یا مسلمان خواتین ماؤں بہنوں بیٹیوں نے بیعت کرنی ہے تو ان کو بیعت کے کلمات پڑھائے جائیں گے۔ وقت بالکل مختصر ہے۔ بیعت سے پہلے دو کام کرنے ضروری ہوتے ہیں، پچھلے گناہوں سے پکی توبہ، آئندہ کے لیے گناہ نہ کرنے کا پکا ارادہ۔ الحمدللہ وکفا وسلام علی عبادہ الذین اصطفیٰ، اما بعد۔ یہ کلمات میرے پیچھے پیچھے پڑھیں۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ، آمنت باللہ وملائکتہ وکتبہ ورسلہ والیوم الآخر والقدر خیرہ وشرہ من اللہ تعالی والبعث بعد الموت، اشہد ان لا الہ الا اللہ واشہد ان محمدا عبدہ ورسولہ، استغفر اللہ ربی من کل ذنب واتوب الیہ برحمتک یا ارحم الراحمین۔ ان کلمات کو پڑھنے سے آپ لوگ نقش بندی یا سلسلہ میں بیعت ہو چکے ہیں۔ بیعت کرنے کے بعد چند اعمال کی پابندی کرنی ہوتی ہے۔ اس کا فائدہ یہ ہوتا ہے کہ گناہوں سے بچنا آسان ہو جاتا ہے، نیک اعمال کا شوق بڑھ جاتا ہے۔ ایک تو استغفار پڑھا کریں 100 بار صبح 100 بار شام، استغفر اللہ ربی من کل ذنب واتوب الیہ۔ دوسرا درود شریف پڑھا کریں 100 بار صبح 100 بار شام، اللہم صلی علی سیدنا محمد وعلی آل سیدنا محمد وبارک وسلم۔ تیسرا قرآن پاک کی تلاوت کریں، ایک پارہ روزانہ، ایک پارہ نہ ہو سکے تو کم از کم آدھا پارہ تلاوت کر لیا کریں۔ یہ 3 اعمال ہیں جن کا تعلق انسان کی زبان کے ساتھ ہے، 2 اعمال اور ہیں ان کا تعلق انسان کے دل کے ساتھ ہے، زبان کا اس میں عمل دخل نہیں ہوتا۔ ایک کو وقوف قلبی کہتے ہیں، چلتے پھرتے اٹھتے بیٹھتے کھاتے پیتے ہر وقت دھیان اللہ کی طرف رکھیں۔ بندہ کام کاج میں مصروف ہو، لوگوں سے باتیں کر رہا ہو، توجہ اللہ کی طرف ہونی چاہیے، اس کو وقوف قلبی کہتے ہیں۔ اور اگلا عمل مراقبہ کہلایا جاتا ہے۔ مراقبہ کا طریقہ یہ ہے کہ فارغ وقت میں آنکھیں بند کر کے بیٹھ جائیں، یہ تصور کریں کہ اللہ تعالیٰ کی طرف سے انوارات آ رہے ہیں میرے دل میں، اور میرا دل کہہ رہا ہے اللہ اللہ اللہ۔ زبان سے کچھ نہیں کہنا ہوتا، بس دل کی طرف توجہ دینی ہوتی ہے کہ دل اللہ اللہ کہہ رہا ہے، میں اپنے کانوں سے سن رہا ہوں۔ یہ 5 اعمال آپ اہتمام سے کریں گے تو ضرور دل میں تبدیلی محسوس کریں گے۔ پھر اپنے شیخ سے رابطہ کرنا ہوتا ہے، مجھ سے رابطہ کرنا آپ لوگوں کے لیے دشوار ہوگا۔ ہمارے حضرت جی کے خلیفہ مجاز حضرت مولانا محمد زمان صاحب ٹانک میں ہوتے ہیں، اپنا ادارہ ہے ان کا، اپنی خانقاہ ہے، اپنی جگہ ہے، یہاں میرے خیال میں قریب کہیں پہلے تشریف بھی لائے تھے۔ آپ حضرات ان سے رابطہ کریں، ان کا معلوم کریں، فون وغیرہ فون نمبر معلوم کریں، ان کے پاس جا بھی سکتے ہیں، ان کی مجالس میں شرکت کر سکتے ہیں، ہفتہ وار ان کے ہاں مجلس ہوتی ہے، آپ اس میں جائیں گے تو ضرور اپنے دلوں میں تبدیلی محسوس کریں گے۔ اللہ تعالی ہم سب کو اپنی محبت اپنی معرفت نصیب فرمائے۔ وآخر دعوانا ان الحمدللہ۔ آمین۔ الحمدللہ رب العالمین والعاقبۃ للمتقین والصلاة والسلام علی رسولہ محمد وآلہ واصحابہ اجمعین۔
کریم پروردگار ہم تیرے عاجز و مسکین بندے ہیں، تیرے سامنے دست بدعا ہیں، ہماری مسکنت پہ ترس کھا لیجیے، ہماری عاجزی پہ رحم فرما لیجیے۔ اللہ ہماری گناہوں کو معاف فرما، ہماری خطاؤں کو معاف فرما، ہمارے عیبوں کی پردہ پوشی فرما۔ کریم پروردگار یہ حضرات اتنی دیر سے یہاں پہ آئے، علماء طلباء کے ساتھ محبت کے اظہار کے لیے، مائیں بہنیں بیٹیاں بھی چل کے آئی ہیں۔ کریم اللہ سب کا آنا بیٹھنا سننا سنانا قبول و منظور فرما۔ ان تمام حضرات کو، خواتین کو قدم قدم پہ اجر جزیل عطا فرما۔ الہ العالمین سب کو پتہ ہے یہاں دنیا تو تقسیم نہیں ہوتی، تیری رضا کی تلاش میں، تیری محبت کی تلاش میں دور قریب سے لوگ چل کے آئے ہیں۔ اللہ سب کی خالی جھولیوں کو رحمت سے لبریز فرما۔ پیارے اللہ دنیا میں ہم نے دیکھا ہے مستورات جہاں چل کے جاتی ہیں تو قتل کی دشمنیاں بھی دوستیوں میں تبدیل ہو جاتی ہیں، لوگ قتل کے جرائم کو بھی معاف کر دیتے ہیں، دنیا والے بھی بہنوں کا لحاظ کرتے ہیں، بیٹیوں کا لحاظ کرتے ہیں۔ یہ مائیں بہنیں بیٹیاں چل کے آئی ہیں، اللہ تو بھی لحاظ فرما دیجئے، اللہ تو بھی لحاظ فرما دیجئے۔ میرے اللہ ماں تو ماں ہوتی ہے، جس کی بھی ہوتی ہے قابل احترام ہوتی ہے، اللہ ماؤں کی قدر فرما لیجئے، ان کے تو فعل ہم سب کے گناہوں کو معاف فرما، سب کی پریشانیوں کو ختم فرما۔ الہ العالمین ہم گناہگار سیاہکار صحیح مجمع کے اندر کتنے ایسے لوگ موجود ہیں کلمہ پڑھتے پڑھتے بال سفید ہو چکے ہیں۔ تیرے محبوب نے فرمایا ہے اللہ تعالیٰ کو سفید بالوں سے حیا آتی ہے، اللہ سفید بالوں کا واسطہ دیتے ہیں۔ ہمارے حال پہ رحم فرما لیجئے، ہمارے حال پہ رحم فرما لیجئے۔ الہ العالمین یہ لوگ علماء طلباء کے ساتھ محبت کے اظہار کے لیے چل کے آئے ہیں، قیامت کے دن ان کو علماء طلباء کے محبین میں کھڑا فرما، علماء طلباء کے محبین میں کھڑا فرما۔ دنیا میں علماء کا دامن تھاما ہوا ہے، قیامت کے دن بھی ان کو علماء کا دامن تھما دیجئے، علماء کا ساتھ نصیب فرما دیجئے۔ ان کے قیامت تک آنے والی نسلوں میں حفاظ اور علماء کو پیدا فرما دیجئے۔ الہ العالمین تمام حضرات اور خواتین کی تمام نیک تمناؤں کو پورا فرما، زندگی میں کبھی بے سہارا نہ فرما، کبھی بے آسرا نہ فرما، قدم قدم پہ اپنی دستگیری فرما۔ جو بے روزگار ہیں ان کو روزگار عطا فرما، جو بے اولاد ہیں ان کو اولاد نصیب فرما، جو صاحب اولاد ہیں ان کو اولادوں کی خوشیاں نصیب فرما، اولاد کے دکھوں سے محفوظ فرما، اولاد کے غموں سے محفوظ فرما۔ جو بیمار ہیں یا گھروں میں بیمار ہیں اللہ ان کو شفا نصیب فرما، جن کے والدین عزیز و اقارب فوت ہو چکے ہیں اللہ ان کی مغفرت فرما، جن کی تو نے مغفرت کر دی اپنے قرب کے اعلیٰ ترین درجات نصیب فرما، جن کے گھروں میں رشتوں کے مسائل ہیں مسائل کو حل فرما۔ اللہ کتنے ایسے لوگ ہوں گے جن کے دلوں میں چھپے ہوئے غم ہوں گے، وہ کسی کو بتا بھی نہیں سکتے ہوں گے، اللہ تو دلوں کے بھید جانتا ہے، ان چھپے ہوئے غموں کو ختم فرما دیجئے۔ سب کو اپنے اپنے گھروں کی خوشیاں نصیب فرما، گھریلو نفرتوں کو محبتوں میں تبدیل فرما، لڑائی جھگڑوں کو اتفاق و اتحاد میں تبدیل فرما، ادارے کو دن دگنی رات چوگنی ترقی عطا فرما، ادارے کے فیض کو عالم کے کونے کونے میں پہنچا۔ جن اسباب کی ضرورت ہے غیبی خزانوں سے اسباب کا انتظام فرما، جو ادارے کے معاونین ہیں ان کو اپنی شان کے مطابق اجر اور بدلہ عطا فرما، ادارے کے محتمم صاحب ان کے ساتھ ناظم صاحب جملہ رفقائے کار اور معلمین سب کی خدمات کو شرف قبولیت نصیب فرما۔ دوسروں کی اولادوں پر محنت کرتے ہیں اپنی اولادوں کی خوشیاں نصیب فرما، تمام حفاظ طلباء اور طالبات کو سب کو اپنے مقربین میں شامل فرما، علم نافع نصیب فرما، علم پہ عمل کرنے کی توفیق عطا فرما، اپنے والدین کے لیے خوشیوں کا ذریعہ بنا۔ خاص طور پہ جن طالبات نے اپنا تعلیمی سلسلہ مکمل کر لیا وہ فاضلات بن چکی ہیں، حفاظ نے اپنی تعلیمی سلسلے کو مکمل کر لیا ہے، پیارے اللہ ان کو لفظ لفظ پہ ایک ایک حرف پہ ان کو اور ان کے اساتذہ کو اجر
جزیل نصیب فرما۔ اے کریم پروردگار، امام بخاری رحمت اللہ علیہ کے تصدق اور طفیل سے، جملہ محدثین کے تصدق اور طفیل سے الہی ان بچیوں کو اور بچوں کو اللہ دنیا اور آخرت کی بلائیاں نصیب فرما۔ الہ العالمین 6 سال مسلسل محنت کی ہیں، یہ کوئی تھوڑی قربانی تو نہیں ہے، یہ کوئی تھوڑا مجاہدہ تو نہیں ہے۔ اللہ ان بچیوں کے مجاہدات کو قبول فرما لیجئے، اپنے مقربین بندیوں میں شامل فرما، علم پہ عمل کرنے کی توفیق نصیب فرما، اچھے اخلاق، اچھا کردار نصیب فرما، بے داغ جوانیاں نصیب فرما۔ پیارے اللہ، ادارے کے لیے بدنامی کا ذریعہ نہ بنا، اپنے معلمین اور معلمات کے لیے بدنامی کا ذریعہ نہ بنا، نیک نامی کا ذریعہ بنا دیجئے۔ اللہ پاک دامنی والی زندگی نصیب فرما، شرم و حیا والی زندگی نصیب فرما۔ اللہ ان بچیوں کو مستقبل میں قدردانوں کا ساتھ نصیب فرما، ناقدروں کے حوالے نہ فرما، برے لوگوں کے حوالے نہ فرما، برے ماحول کے حوالے نہ فرما۔ الہ العالمین اپنی حفاظت میں جگہ نصیب فرما۔ پیارے پروردگار، جو والدین اپنے بچوں کو، اپنی بچیوں کو دین کے لیے وقف کرتے ہیں، ان عظیم والدین کو اجر عظیم نصیب فرما۔ اللہ وہ بوڑھا باپ جو اپنے بڑھاپے کا سہارا دین کے لیے وقف کرتا ہے، اس عظیم باپ کو اجر عظیم نصیب فرما۔ وہ عظیم ماں جو اپنی جگر گوشے کو دین کی خاطر اپنے آپ سے جدا کرتی ہے، کون سی ماں نہیں چاہتی کہ میرا بیٹا میرے پاس رہے؟ یہ مائیں دلوں پہ پتھر رکھ کر اپنے بیٹوں کو دین کے لیے بھیج رہی ہوتی ہیں۔ ان عظیم ماں کو اجر عظیم نصیب فرما، خوشیوں بھری زندگی نصیب فرما۔ وہ بہنیں جو اپنے بھائیوں کو سجا سجا کے مدارس میں بھیجتی ہیں، بھائی نے مدرسے میں جانا ہوتا ہے، بہنیں بھاگ بھاگ کے کام کرتی ہیں، کبھی کپڑے تیار کر رہی ہوتی ہیں، کبھی جوتے تیار کر رہی ہوتی ہیں، ان کو بس یہی تمنا ہوتی ہے میرا بھائی حافظ بن جائے، میرا بھائی عالم بن جائے۔ اللہ ان بہنوں کو بھی اجر عظیم نصیب فرما، اپنی مقربین بندیوں میں شامل فرما، دنیا اور آخرت کی خوشیاں نصیب فرما۔ پیارے اللہ، وہ بھائی جو اپنے چھوٹے بھائیوں کو، اپنی بہنوں کو دین کے لیے بھیجتے ہیں، دین کے لیے وقف کرتے ہیں، ان کے اخراجات پورے کرتے ہیں، ان بھائیوں کو بھی اجر عظیم نصیب فرما۔ پیارے پروردگار، ان فاضلات کو دین کی خدمت کے لیے قبول و منظور فرما، دنیا کے لیے مخدوم بنا دیجئے، دین کے لیے خادمہ بنا دیجئے، تمام تر شرور اور فتنوں سے مأمون و محفوظ فرما۔ ہماری ان دعاؤں کو اپنی رحمت سے قبول و منظور فرما۔ جتنے بھی حضرات موجود ہیں یا خواتین موجود ہیں، ان خواتین کی نیک تمناؤں کو پورا فرما۔ حضرات اور خواتین کے اپنے بچوں کو قرآن کا حافظ بنا، بچیوں کو حافظہ بنا، عالم اور عالمہ بنا، قیامت تک آنے والی نسلوں میں دین اور علم کے فیض کو جاری و ساری فرما۔ ہم اللہ سٹیج کے اوپر متعدد علماء بیٹے ہیں، مدرسین بیٹے ہیں، جو خدمات وہ سر انجام دے رہے ہیں، ان کی خدمات کو بھی شرف قبولیت نصیب فرما، ان کے ساتھ بھی قدم قدم پہ اپنی مدد شامل حال فرما۔ وصلی اللہ تعالی علی خیر خلقہ محمد وآلہ واصحابہ اجمعین، آمین برحمتک یا ارحم الراحمین۔